हाथी जोड़ विनती करूं और धरूं चरणन में शीश। भगति ज्ञान मोहे दीजिए तो मेरे परम पिता जगदीश। हाथी जोड़ विनती करूं और सजन सुनो दे कान। ब्याव न दूजा कीजिए, अरे भाई होगा दुख महान। अरे, तो कवि कहे, हाथ जोड़ के विनती करूं और सजन सुनो दे कान। अरे, अरे। अरे के ब्याव न दूजा कीजिए भाई होगा दुख महान। अरे, तो दूसरो ब्याव कण करियो? अरे। राजा उदानपाद। वाह। ध्रुव जी महाराज रे पिता। हाँ। तो ध्रुव जी महाराज रे पिता रे दो राणियां ही। अरे, अरे। बड़ी राणी ही जकी रो नाम हो सुनीति। वाह। और जकी छोटी राणी ही जीरो नाम हो सुरुचि। वाह। तो ध्रुव जी री माता ने सुनीति ने है जको दुआग हो। हाँ। और इने जकी री छोटी राणी जकी सुरुचि ही। अरे। उत्तम री माता। जकी महाराज महल री पटराणी ही। वाह। तो ध्रुव जी महाराज री कथा है। बड़ी प्रेम और ध्यान दे सुणने री बात है कि आपां रे ई संसार रे मां अरे। प्रथम जको युग लाग्यो, जको सतयुग लाग्यो। वाह। तो दरबार मान सिंह जी महाराज एक चार चरणों रे मां लिख्यो है कि बाई वीरों ने, बाई महाराज सतियों ने, बां सूरवीरों ने, अरे। वो अपनो जको भारत देश है, जको झुर रह्यो है वीर जी। तो दरबार मान सिंह जी महाराज कांई कह रिया है। ये जानी जैसा। अरे झुर रह्यो भारत देसी, अरे बां वीरां बिना, ए सूनो रे भारत देश। अरे बां नरां बिना, ओ झुर रह्यो भारत देश। ओ ध्रुव प्रहलादी प्रथम नरी हुया रे। ओ ध्रुव प्रहलादी प्रथम नरी हुया रे। ओ करता राज योगेश, ए करता राज योगेश, बां वीरां बिना, अरे झुर रह्यो भारत देश, बां नरां बिना, ए सूनो भारत देश। बोले भक्त और भगवान की जय हो। ध्रुव प्रहलाद के प्रथम नर होया। वाह। ध्रुव जी महाराज। अरे। और प्रहलाद जी महाराज है जका महाराज सतयुग रे मां है जका प्रथम भक्त होया। हाँ। और वे के करता राज योगेश। अरे। अरे बां नरां बिना के वो सूनो है। हाँ सा, भारत देश। अरे वाह भाई वीर जी। जियो। तो इने ध्रुव जी महाराज। हाँ। 5 साल री है जकी ध्रुव जी महाराज री उम्र है। वाह। और 5 साल री ओस करमा ध्रुव जी महाराज कदी आपरे राजा उतानपाद पिता रे जको मेल में नहीं गया। अरे, अरे। और एक दिन ध्रुव जी महाराज वाह। बच्चां रे साथ रे मां खेलता खेलता और कांई मन में विचार करे और कवि है जको कांई वर्णन करियो है, देखो। हाँ, कियां ही जाणी जासी। अबार क्या हूँ जी। जियो, जियो, जियो। हे जी नरी, अरे मत करी दूजा ब्याव। अरे अंत में ए पछताना रे, ओ नर मत कर दूजा ब्याव। अंत में हुवे पछताना रे। ए पछताना जियो अंत में, हुवे पछताना जी रे अंत में, ए पछताना रे अंत में, ए पछताना रे, ए नर मत कर दूजा ब्याव, अंत में हुवे पछताना रे। उतानपाद से बाई रे पुत्री भई, दोय दोय थी राणी रे, दोय थी राणी जी महाराज वो, दोय थी राणी, ए जी, ए जी, दोय थी राणी, ए कीन दिया रे दुहाग रे, कीन दिया रे दुहाग, एक मन मानी। अरे ध्रुव द्वागणिका जान वो सत्य करी मान, सुनो मेरी वाणी, सुनो मेरी वाणी जी। हे महाराज यो सुनो मेरी वाणी। स्वागण के सुत था एक रे, स्वागण के सुत था एक ही, बात नहीं छानी। स्वागण का सुत लगे प्यारा, जागे नैन का तारा। स्वागण का रे सुत लगे प्यारा रे, जागे नैन का तारा। मैं तो ध्रुव का हाल कहूँ सारा रे, मैं ध्रुव का हाल कहूँ सारा रे, हो जा सुन के निस्तारा। मैं तो ध्रुव का हाल कहूँ सारा रे, सुन के हो जा निस्तारा। बोले भक्त और भगवान की जय हो। तो के नर मत कर दूजा ब्याव, अंत में वे पछतावणो। पछताना रे। राजा उतानपाद से के भये और पुत्र भये दोय और के दोय थी राणी। वाह। अरे के एक ने दिया है दुहाग और एक मनमानी। हाँ। राजा है जको एक ने तो दुहाग दे दियो है। अरे, अरे। और दूसरी राणी ने है जकी आपरी। ये महल में राज करे। अरे, तो के ध्रुव दुहागन का जान और सत्य कर मान के सुनो मेरी वाणी। वाह। अरे सुहागन के सुत था एक और के बात नहीं छानी। हाँ। सुहागन का सुत लगे प्यारा। अरे, अरे। अरे वो के है राजा के नैन का। हाँ, तारा। अरे, अर मैं ध्रुव का हाल कहूँ सारा रे, के सुन के हो जावे निस्तारा। अरे, अरे। तो ध्रुव जी महाराज। हाँ। कदी भोले भूल रे जको भेर जी 5 साल री औस्था रे मां है जको राजा उतानपाद रे मेल रे मां गया नहीं। अरे। और एक दिन हाँ। टाबरां रे साथ रे मां रमता खेलता। ए साथीड़ा रे साथ। अरे, और राजा उतानपाद रे दरबार में पहुंचे है। पहुंचे। तो आखिर तो महाराज राजा रो ही है जको वो पुत्र हो। हाँ। और राजा ने जको बीरे वास्ते प्रेम आयो है। अरे। और राजा कई ध्रुव जी महाराज ने है जको बाएं गोडे रे माथे बिठावे है। बिठावे। और कई वार्तावरण बणे है दगणी। यही जाणी जे, यही जाणी जे। आभार कहूं सा। अरे खेलत खेलत ध्रुव भगत वो राजसभा में पहुंचो जा। जय हो। अरे खेलत खेलत ध्रुव भगत भाई, खेलत खेलत ध्रुव भगत वो राजसभा में पहुंचो जा। अरे राजा रे देखत राजी हो गयो, बाहें गोडे दियो बैठा। आ मेला बिखर मामती जल गई, पकड़ हाथ बिन। आ मेला बिखर मामती जल गई, मेला बिखर मामती जल गई, पकड़ हाथ बिन दियो भगा। आ नहीं अधिकारी राजकाज के, मेरी कोख में जन्म्यो ना। अरे थे सुहागण के जन्म लियो, तम राज तख्त मिलणे को ना। आ भरी सभा राजा की रे बैठी राणी दियो मान घटा। अरे मेला बैठी मामसी जल गई, मेला बैठी रे मामसी जल गई, पकड़ हाथ बिन दियो भगा। आ नहीं अधिकारी राजकाज के, मेरी कोख में जन्म्यो ना। आ तैं सुहागण के जन्म लियो, तन राज तख्त मिलण को ना। अरे भरी सभा राजा की बैठी राणी दियो मान घटा। आ सुबकत सुबकत वासे चाल्यो माँ अपनी पे पहुंचो जा। देख सुत ने माता जोड़ दिया, बाल बच्चे की जोड़ेगा। जय हो। अरे किस विध रोया मेरा, ए लाल रे लाल तने, ओ किस विध रोया मेरा लाल रे लाल तने, कौन डराणा रे लाल तने, कौन डराणा रे। हे नर मत कर दूजा ब्याव, अंत में हुवे पछताना रे। ओ हे पछताना दियो अंत में, हुवे पछताना दियो अंत में, ए पछताना रे अंत में, ए पछताना। बोलिए भक्त और भगवान की जय हो। तो के खेलत खेलत ध्रुव भगत वो राजसभा में पहुंच्यो जा। वाह। और राजा देखत के राजी हो गयो, विने बाहें गोडे माथे लियो है। बैठाय, बैठाय। अरे राजा है जो आपरो पुत्र हो। हाँ। और बिने है जो महाराज बाहें गोडे रे माथे बैठा करके और मुखमंडल पर हाथ फेरे और पूछे, भाई ध्रुव। हाँ। कियां है के थारे? हाँ। ध्रुव जी महाराज कह रिया है, पिताजी। अरे। समय सारू है जो सब ठीक है। ठीक है, भगवान करे तो बढ़िया ही बढ़िया है। हाँ। तो इतने में तो जो राणी बा, हाँ, सुरुचि आई है। वाह। और बी दुआगण राणी रो पुत्र समझ करके और राजा रे गोडे रे माथे बैठो देख, हाँ, और ध्रुव जी महाराज रो बूकियो पकड़। अरे। और पांच सात पेड़ियां है जो नीचा ध्रुव जी महाराज ने जो गुड़ा दिया है। हाँ। और ध्रुव जी महाराज ने कह रही है कि खबरदार है जे वळी राज में बड़ियो तो। अरे, अरे। अगर तने राज ही चाहिए। वाह। तो म्हारी कूख हूं है जो जन्म लेणो। हाँ। राजा देखत के राजी हो गयो, बिने बाहें गोडे लियो है बैठा। अरे, अरे। अरे मेलां बैठी मांवसी जळ गई के पकड़ हाथ बिने दियो है बगा। बगाय। अरे नहीं अधिकारी राजकाज के, के तू मेरी कूख में जन्म्यो ना। वाह। और के तैं दुआगण के जन्म लियो, तने राज तखत मिलणे को ना। हाँ। ए राजा री बड़े सभा लागूड़ी। अरे। और के भरी सभा राजा की बैठी, राणी दियो हो मान घटा। घटाय। अरे के सुबकत सुबकत वां से चाल्यो वो माँ अपणी पे पहुंच्यो है जा। जाय। अरे देख सुत ने के माता दौड़ी जियां बाल बछड़े की दौड़े है गाय। अरे ज्यों है जको छोटे बछड़े री भेर जी, हाँ, गाय है जको कीकर दौड़े। हाँ। ज्यों ध्रुव जी महाराज री माता ध्रुव जी महाराज ने रोवता देखे है। अरे। और सामने दौड़ करके आई है। हाँ। और ध्रुव जी महाराज ने कहे कि किस विधे रोया मेरा लाल। अरे, अरे। अरे लाल तने कौन डराणा। वाह। अरे नर मत कर दूजा ब्याव के अंत में वह पछतावणो। अरे तो ध्रुव जी महाराज। अरे। रोवता रोवता, वाह, और आपरी माता ने कांई कह रिया है, देखो। यही जाणी दे। आभार क्या मेहर जी। अरे जा पिता महाराज जी, हो गयो मैं आजी। अरे बात परकाशी है, बात परकाशी जी। महाराज यो बात परकाशी, हे महाराज यो बात परकाशी मेरा पकड़ कर दोनों हाथ रे मैया, पकड़ के दोनों हाथ बगायो मदमासी मेरा। ओ नहीं था मेरा कसूर रे विक्रम करया क्रूर, सभा में करी हांसी, सभा में करी हांसी जी। महाराज यो सभा में करी हांसी, ए जी, ए जी सभा में करी हांसी। अब मैं जीवण का नाय ये मैया, मैं जीवण का नाय करो लेऊं काशी अब। ओ मैं तो अन्न जळ नहीं खाऊंगा, माता बिन मार्या मैं मर जाऊंगा। मैं तो अन्न जळ नहीं खाऊंगा, माता बिन मार्या मैं मर जाऊंगा। बोलिए भक्त भगवान की जय हो। ध्रुव जी महाराज आपरी माता है जो सुनीति ने कह रिया, हे मैया। अरे। मैं राजा उत्तानपाद रे दरबार में कदी है जो भोळे बोल री गियो कोनी आज ताई। हाँ। जहाँ पिता के महाराज और गयो मैं, आज बात प्रकाशी। वाह। अरे के मेरा पकड़ कर दोनों हाथ और बगायो मने मासी। मासी। और अगर जे के मारो बठे कसूर हूंतो। अरे। अर मासी अगर जे मारे जो महाराज मने कुछ केवती, तो मारे कोई है जो बी बात री परवाह कोनी। हा, रीस कोनी। आखिर तो राजा उत्तानपाद है जो मारा भी पिता है। अरे। नहीं था के मेरा कसूर। हाँ। अरे के भी कर्म करया है क्रूर और सभा में करी हंसी। हंसी। और अब के मैं जीवन का नाई माता क्रोध लेऊं फांसी। मैं अन्न जल नहीं खाऊंगा। अरे, अरे। अरे के माता बिन मार्या मैं मर जाऊंगा। अरे के नहीं और कहीं जाऊंगा तो मैं वापिस के मुख नहीं दिखलाऊंगा। वाह। ध्रुव जी महाराज कहे के अब मैं ई राजा उत्तानपाद रे दरबार रो है जको अन्न जल नहीं करूं। अरे सा। अब महाराज 5 साल रो बच्चो। हाँ। इतनी मोटी प्रतिज्ञा करे वीर जी। हठ पकड़ लियो सा। तो माता रे मन रे मां बड़ो भारी है जको सोच हुयो है। तो ध्रुव जी री माँ, हाँ, ध्रुव जी महाराज ने गोदी में लिया है। अरे। और गोदी में लेकर के और कांई कहे और कांई बातां बणे देखोनी। यही जाणी जाए। आभार क्या हूँ सा। अरे गोदी में लेकर अपने लाल ने ये बातां जब रही समझा। हाँ, गोदी में लेकर अपने लाल ने ये बातां जब रही समझा। अरे पद धूणी का तपनी तापणा, माला राम की फेरी ना। अरे द्वारे यज्ञ कभी ना कीना, काशी करो तलिया बीना। अरे पेली रे बेटा मैं भी चूक की, राजा को दीनो जा करवा। आ ये दुखड़ा मैं नहीं जाणे थी, बेल झेर की दीनी वा। अरे बाई रे बेल पेड़ जब घाल्या, खारा फल आ रही खवा। अरे खारा फल खाया नहीं जाता, देख जीव जाता घबरा। हाथ जोड़ ध्रुव केवण लाग्यो, चरण में लियो शीश झुका। अरे। अरे हाथ जोड़ ध्रुव केवण लाग्यो, हाथ जोड़ ध्रुव केवण लाग्यो, चरणा में लियो शीश झुका। अरे राजकाज मुझको ना चाहिए, प्रभु मिलने की डगर बता। ओ दीन बंधु भगवान रे मिलेगा तब खाऊंगा खाना रे मैया, खाऊंगा खाना रे। अरे नर मत कर दूजा ब्याव, अंत में हुवे पछताना रे। ओ है पछताना जियो अंत में, है पछताना जियो अंत में, है पछताना रे, अंत में है पछताना रे। अरे नर मत कर दूजा ब्याव, अंत में हुवे पछताना रे। बोले भक्त और भगवान की जय हो। ध्रुव जी री माता ध्रुव जी महाराज ने गोदी में लिया है। अरे सा। और के गोदी में लेकर अपने लाल ने ये बातां जब रही है समझा। वाह। अरे पंच धूणी का तापा नी तापणा, के बेटा आपां माला राम की फेरी ना। हाँ। द्वारे यज्ञ कभी ना कीना, के काशी क्रोध लिया बिना, क्योंकि पिछले जन्म रे मां आपां भगवान री भक्ति करी कोनी, इण वास्ते भाई आपां रे मां ए जगह सब। हाँ, ए दोष लाग गया। अरे, और के द्वारे यज्ञ कभी ना कीना। अरे। अरे काशी क्रोध लिया बिना। हाँ। अरे पहली बेटा के मैं भी चूक गई, ओ राजा को दीनो ब्याह करवा। हाँ। आ तूंबे री बेल है जकी क्यों म्हारे हाथ में बावड़ी है। एहे, ई तूंबे री बेल ने कठूं सको, खारी खारी है। अरे वाह भाई मेहर जी। जियो। ये दुखड़ा मैं नहीं जाणे थी के बेल झेर की दीनी वा। वाह। अरे भाई बेल के पेड़ जब घाल्या। हाँ। और के खारा फल आ रही है खवा। अरे। अरे खारा फल खाया नहीं जाता, के बेटा देख जीव जाता है घबरा। घबराए। तो ध्रुव जी महाराज आपरी माता ने कहे, माता। हाँ। हाथ जोड़ ध्रुव केवण लाग्यो और चरणां में लियो है शीश झुका। झुकाए। अरे के राजकाज मुझको ना चाहिए, तू मने प्रभु मिलने की डगर बता। वाह। मने ओ राज है जको क्यों चाहिए ही कोनी। हो। तू मने कोई भगवान मिलने री है जकी स्कीम बता, तारीख बता, तिथ बता। अरे जय हो। तो ध्रुव जी महाराज कहे के दीन बंधु भगवान मिलेगा जब ही मैं खाऊंगा खाना। खाना। अरे के नर मत कर दूजा ब्याव और अंत में वह पछताना। जय हो। थाने नहीं नावड़ूं भाई। अरे। यो। तो कहे आज ध्रुव जी महाराज री माता। वाह। ध्रुव जी ने इतनी बड़ी प्रतिज्ञा करते हुए सुण्या है। आज। तो बड़ी भारी है जकी चिंता हुई है मन में। चिंता हुई है मन में। आज। और संतरी ने भेज करके और राजा उत्तानपाद ने है जको खबर करे और कवि कांई कह देखो। यही जाणी दे। अबार क्या हूँ मेहर जी। अरे राजा ने करी द्यो खबरी, ओ दुखी है जबर, जबर। अरे कंवर बन जावे रे, कंवर बन जावे रे, महाराज वो कंवरी बन जावे। मेरे 5 बरस के, हरे मेरे 5 बरस के लाल ने कौन समझावे, मेरे 5 बरस के ध्रुव ने कौन समझावे। ओ मेरे इकलौती की एक करम कियो, रेखन कौन मिटावे रे, कौन मिटावे रे महाराज वो कौन मिटावे। आज पुत्र वियोग में, रे आज पुत्र वियोग में प्राण मात का जावे। आज पुत्र वियोग में प्राणी माते का जावे। ओ मैं तो अरे खड़ी खड़ी पछताऊं, अरे बेटे का दरस का पाऊं। ओ जीव लगे कहाँ मैं जाऊं रे, रो रो के नैन गवाऊं। जीव लगे कहाँ मैं जाऊं, रो रो के नैन गवाऊं। बोले भक्त और भगवान की जय हो। ध्रुव जी री माता कहे के राजा ने कर दियो खबर। अरे, अरे। और दुख है जबर। जबर भारी। अरे, अर के कंवर बन जावे, ईं बेसी दुख है जको वैरजी कांई हुवे महाराज। अरे, अरे, 5 वर्ष की अवस्था में। अरे, कंवर बन जावे। अरे। और के मेरे 5 वर्ष के भ्रव ने के कौन समझावे? आसा। मेरे इकलौती की के एक और कर्म की रेख, रेख ने कौन मिटावे? बस। और आज के पुत्र वियोग में प्राण मात का जावे। अरे, मैं खड़ी खड़ी पछताऊं। वाह। अरे बेटे का दर्श कहां पाऊं रे, के जीव लगे कहां मैं जाऊं। अरे। तो के रो रो कर नैन गवाऊं। हाँ। तो महाराज, संतरी जाकर के राजा उत्तानपाद ने खबर करी है कि थारो ध्रुव है जको वन में जा रियो है। जावे, जावे। तो राजा आ खबर सुन करके और ध्रुव जी महाराज रे कन आवे है और कांई कहे है। हाँ, समझावे। अरे, हे राजा ने, अरे सुना है कंवर बन जाना। ओ राजा ने सुना है कंवरी बन जाना जी, कंवरी बन जाना। बोले भक्त और भगवान की जय हो। राजा ने के सुना है कंवर बन जाना। अरे सा। तो लगे राव मठ बेटे को समझाना। अरे राजा उत्तानपाद कह रिया के हे ध्रुव। हाँ। तू ई राज रे विषय रे मां है जो वन में जा रियो है। ये है छोटी अवस्था में। तो थे दो भाई हो। अरे। और 1/2 थोंना रो राज है जो महाराज दोनों रो आधो आधो है। हाँ। आधा ले ले के ध्रुव तू माल खजाना। वाह। अरे वन में होगा बेटा बठे के बहुत दुख पाना। हाँ, पछतावण होई। अरे ध्रुव जी मन में विचार करियो कि अजी तो आपां भगवान रे सन्मुख जाणे री तैयारी करी है। तैयारी करी है, जितनी महाराज आधो राज मिले है। मिले, मिले। अगर जे भगवान री भक्ति कर ली, वाह। तो महाराज वो परमात्मा आपां ने है जको कोई ठा कोई दे। जियो, क्या बात। अरे, तो ध्रुव जी महाराज, हाँ। पिता रो वचन ने मान करके, वाह। और कई है जकी बन री सुत लगाई है। अरे, अरे। और कई महाराज बन रे मां देव ऋषि है जको नारद ध्रुव जी महाराज ने मिले है। मिले, मिले। और नारद जी महाराज ध्रुव जी महाराज ने गुरु मंत्र देवे है। देवे सा। और कई भगवान विष्णु जी ध्रुव जी महाराज ने प्राप्ति होवे और भेर जी कई कहे कवि देखो। यही जान दे। आभार क्या हो देखो। वाह। अरे, अरे नहीं माना है वचन पिता का, बन की रे लीनी सुरत लगा। दीनी सुरत लगा। आ बिलखत जो माता ने छोड़ी गोरे अंगली भसम रमा। अरे निकल नगर से बाहर आया अब नारद मुनि पहुंचे। अरे निकल नगर से बाहर आया, निकल नगर से बाहर आया, अब नारद मुनि पहुंचे आ। आ 5 वर्ष का रे कंवर सजीला, क्यों रावण का ध्यान लगा। आ सिंह साड़िया रे आती वन में, देख देख जीव जा घबरा। बड़ी गर्जना है सिंहों की, प्राण पंछी पल में उड़ जा। अरे अरे बड़ी गर्जना है सिंहों की, प्राण पंछी पल में उड़ जा। वो हाथ जोड़ ध्रुव केवण लाग्यो, सुनो गुरु जी म्हारी बात। आ कौन जगत में है मारणियो, साची मने देवो बता। धन्य भाग नारद गुरु पाया, सच्चा दिया पंथ बता। अरे धन्य भाग नारद गुरु पाया, धन्य भाग नारद गुरु पाया, सच्चा दिया मंत्र बता। आ नमो भगवते वासुदेवाय, गुरु तो उनका जाप जपा। आ मथुरा नगरी आसन कर ले, कुशा का आसन ले बीचा। आ पहुंच गया मथुरा नगरी में, कुशा का आसन लिया बीचा। वासुदेव का ध्यान करे रे भाई, जल पीवे पर अन्न नहीं खा। अरे वासुदेव का ध्यान धरे भाई, वासुदेव का ध्यान धरे है, जल पीवे पर अन्न नहीं खा। अरे 27 दिन तब बीत गए तो सिंहासन बीच धरा। आ कौन भगत ने यह तप कीना, मन मेरा अब लिया थोरा। अरे सुनकर प्रभु ने खुशी मनाई, अपने गरुड़ को लिया सजा। आ सुनकर प्रभु ने खुशी मनाई, अपने गरुड़ को लिया सजा। आ मोर मुकुट कानों बिच कुंडल, कौस्तुभ मणि रही लटका। पीतंबर द्यामण ज्यों चमके, श्याम घटा रही नभ में छा। ए करके दरसी ओ परस भया मन में, प्रभु का किया गुणगान रे, ओ प्रभु का किया गुणगान रे, हे नर मत कर दूजा ब्याव, अंत में है पछताना रे। बोले भक्त और भगवान की जय हो। अरे वाह भई हर जी। अरे सा। नहीं माना है के वतन पिता का और वन की लीनी सुरत लगा। वाह। अर बिलखत जो माता ने छोड़ी के बी गोरे अंग ली भसम रमा। हाँ। ध्रुव जी महाराज। अरे। आपरी माता ने है जको बिलखती छोड़ी है। हाँ। और गोरे अंग रे मां वाह। भसमी रमाई है। जय हो। अर के निकल नगर से बाहर आया और के अब नारद मुनि पहुंचे आय। हाँ। देव ऋषि नारद आया है। ए हे गुरुजी महाराज। अरे। नारायण, नारायण, नारायण। जय हो। और ध्रुव जी महाराज ने कहे कि भाई 5 वर्ष का कंवर सजीला, क्यों रहा वन का ध्यान लगा। अरे। तू 5 वर्ष रो है जको बच्चो है। ए थारी तो खेलण कूदण री टेम है। अरे और तू काई है जो कहते भसमी रमाई है भाई। अरे, अरे, ओ काई हठ घाल्यो भाई। जय हो। अरे वाह भाई मेहर जी। जियो, जियो, जियो। और ध्रुव जी महाराज ने नारद जी महाराज बठे जको डरावे है। डरावे, डरावे। के ओ जको बियाबान उजाड़ वन है। हाँ। जके रे मां सिंह है, स्याल है, हाथी है, चित्ता है वगैरह है। ए हे मोटा मोटा how है, how. अरे सिंह स्यालिया के हाथी वन में और देख देख जीव जा घबरा। घबराए। अरे बड़ी गर्जना है सिंहों की, तेरे प्राण पंछी है जका पल में उड़ जाए। उड़ जाए। बे बड़ी बड़ी गर्जना करते ही थारा है जका प्राण है जका निकल जी भाई। हाँ। हाँ। तो ध्रुव जी महाराज हाथ जोड़ करके हाँ, गुरुजी महाराज ने केवे। और नारद जी महाराज ने कहे के हाँ। हाथ जोड़ ध्रुव केवण लाग्यो, सुनो गुरु जी म्हारी बात। बात। बठे जको गुरु शब्द रो उच्चारण करियो है। वाह। क्योंकि सजना, गुरु बिना इस संसार में कुछ नहीं है। अरे। तो कहे, गुरु बिन माला फेरते और के गुरु बिन देते दान, गुरु बिन काम हराम है, के यूं कहते हैं वेद और पुराण। धन्य भाग के नारद गुरु पाया और सच्चा दिया है मंत्र बता। अरे, अरे। नमो भगवते वासुदेवाय के ध्रुव तू उनका जाप जपा। मथुरा नगरी के आसन कर ले और कुशा का आसन ले बिछा। बिछाए। काशी जी रे किनारे। अरे, अरे। और कुशा रो आसन लगा। और नमो भगवते वासुदेवाय भाई, ई तू मंत्र रो है जो उच्चारण कर। संत महात्मा कहे, तोड़ दी तो छोटी अवस्था में भगवान को लग जाते हैं, उनको भगवान की प्राप्ति जल्दी हो जाती है। जय हो, क्योंकि जिते कोरो घड़ो वे वीर जी। वाह, क्या बात। अर बीरे माथे दूसरो कोई है जको कलंक दाग है जको लागूड़ो कोनी वे। रंग लागे ही कोनी। आपां तो बीड़ियों रे गुल्लू है जो हगळा भरीजोड़ा, म्हारा लागे कठे। पूछो ही मतना। हैं? तो के पहुंच गया मथुरा नगरी में, कुशा का आसन लिया है बिछा। अरे, अरे। अरे वासुदेव का ध्यान धरे और के जल पीवे पर अन्न नहीं खा। हाँ, ये भूख हड़ताल। अरे ध्रुव जी महाराज जल तो पीवे है, हाँ। पर अन्न है जको नहीं खा रिया है। अल्लाह। तो 27 दिन ध्रुव जी महाराज भक्ति करी है। जय हो भगवान की। तो भगवान विष्णु रो सिंहासन है जको कंपायमान हुयो है। हाँ, ये डोलणो शुरू है। और 6 महीना ध्रुव जी महाराज भक्ति करी। अरे। और भगवान विष्णु स्वयं बठे है जको प्रगट हुया है। आज। के सुनकर प्रभु ने खुशी मनाई, अपने गरुड़ को लिया है सजा। वाह। मोर मुकुट कानों बिच कुंडल के कौस्तुभ मणि रही है लटका। अरे, अरे। अरे पीतम्बर दामन ज्यूं चमके, भगवान रो पीतम्बर है जो ज्यूं बिजली चमके ज्यूं चमके महाराज। अरे, अरे, कड़ाकड़। अरे पीतम्बर दामन ज्यूं चमके के श्याम घटा रही है नभ में छा। वाह, वाह, वाह। भगवान आपरे गरुड़ माथे सवार होये है। हाँ। तो 33 कोटि देवता भगवान ने कहे, हे प्रभु, हाँ। म्हे भी इसो भक्त है जिने बीरा दर्शन करने वास्ते है जको हालां। हालां। तो आज देखो, भगत रे वास्ते 33 कोटि देवता बठे है जको विराजमान हुया है। वाह। और ध्रुव जी महाराज ने भगवान विष्णु कहे, हाँ। कह रे ध्रुव मांग भाई। जय हो। ध्रुव जी महाराज कहे, महाराज मैं तो भगवान विष्णु रा दर्शन चाहूं और मने कुछ नहीं चाहिए। वाह। तो ध्रुव जी महाराज ने भगवान विष्णु कांई कह रिया है और ध्रुव जी महाराज कांई कहे है। यही धनजय। अरे मांग धवी वरीदान, ओ भक्ति और ज्ञान, अरे संप्रदा ए सारी रे संप्रदा सारी जी, महाराज यो संप्रदा सारी जी, ए जी, ए जी यो संप्रदा सारी, यूं दे न सके रे, यूं दे न सके, यूं कहण लगे बनवारी। ओ तुम्हें आणा मेरी धाम, कहे घनश्याम आप बनवारी, ओ आप बनवारी जी, महाराज ओ आप बनवारी। ये अटल जो पदवी रे, ये अटल जो पदवी दीवी भगत हितकारी। ये अटल जो पदवी दीनी भगत हितकारी। ओ मेरे भगत वहीं पे आ जा, है बैकुंठ दरवाजा। मेरे भगत वहीं पे आ जा रे जा, है बैकुंठ दरवाजा। ओ सुख मिले रे भोग तने ताजा रे, यूं बोले विष्णु महाराजा। सुख मिले रे भोग तने ताजा, यूं बोले विष्णु महाराजा। बोले भक्त और भगवान की जय हो। अरे भगवान विष्णु कहे के मांग धरव वरदान और भक्ति और ज्ञान के संपदा सारी। वाह। अरे के यूं देण सके, यूं कहण लगे है बनवारी। आज ध्रुव जी महाराज कहे, महाराज मने और कीं नहीं चाहिए, मैं तो भगवान विष्णु रा है जको दर्शन चाह रियो हूँ। जय हो, जय हो। भगवान विष्णु कह रहे, अरे ध्रुव, आज तू जकी चीज मांगे, वाह, बा थारे सामने है। हाँ, खड़ी। तू क्यों आंख्यां तो खोल। अरे। तो ध्रुव जी महाराज भगवान विष्णु रा साक्षात दर्शन करिया है। जय हो। और बड़ी बारी ध्रुव जी महाराज ने आनंद री प्राप्ति हुई है। आज। तो भगवान विष्णु कह रही है कि तुम आणा मेरी धाम। वाह। और कहे यूं के घनश्याम। जियो। अरे आप बनवारी। वाह। अरे ये अटल जो पदवी दीवी भक्त हितकारी। वाह। ध्रुव जी महाराज ने भगवान विष्णु कह रिया है कि ध्रुव, हाँ, तू राज रे वास्ते अठे वन में आयो? हाँ। बोले, हाँ महाराज। हाँ। तो जा बेटा। जय हो। दूसरे राजावां रो राज है जको महाराज नास्तिक है। हे, हे, थारो राज अटल है। अरे, थारो राज है जको अखंड अटल है महाराज। वाह। तो आज भी ध्रुव मंडल रो राज है जको भगवान विष्णु बी दिन ऊं ध्रुव जी महाराज रो है जो अखंड अटल कर दियो। जय हो। तो आज भी ध्रुव जी महाराज रो राज है जको अखंड है। आज। कदी खंडित नहीं हुआ मेरे जी। अरे, अरे। तो भगवान विष्णु कह रही है कि मेरे भगत वहीं पे आ जा। वाह। और वहां है बैकुंठ दरवाजा। अरे, अरे सुख मिले भोग तन ताजा, के यूं बोले है विष्णु महाराजा। वाह। ध्रुव जी महाराज ने भगवान विष्णु कह रिया कि बेटा एक बात है। बोले कांई? आज। के तन एक बार थारे राज रे मां पाछो जाणो पड़ी। पड़ी। क्योंकि दुनिया यूं कही, हाँ, कि एक वो ध्रुव है जको भगवान विष्णु रो भूखो गियो जको महाराज पाछा कठी खड़ खोदे को वजन। बावड़ी को लाग्या नी। अरे पाछा कणी है जको महाराज पीठ रा नंबर ही को बताए। जय हो। तो भगवान विष्णु ध्रुव जी महाराज ने कांई कह रिया है वीर जी, और कवि कांई कहे है? यही जाणी जैसा। अरे एक बात कहता हूँ रे ध्रुवे, पीछे तू अपने राज में जा। हाँ तो सजना, ध्रुव जी महाराज री आ कथा गुरु कृपा साउंड ताराचंद जी सोनी सिंह गुरु, ये और अठे मिलिया करे। तो ई कथा के गायक तोलाराम सोनी, चिणियाला निवासी, और ढोलक में साथ दे रहे हैं भाई शंकर राणा, देसलसर निवासी, और हमारे सहयोग में भैर जी जगो महाराज और तो पूरी दुनिया रे मांयने हाको भारी है। भेर जी रे नाम ऊं प्रसिद्ध है महाराज। सबसे बड़ो सहयोग है जो भेर जी रो है। और इने ऑटोपेड पर राजेश नोखा निवासी और ऑर्गन प्लेयर पर म्हारे हरिओम राशीसर निवासी और साथ दे रहे भगवान जी पंचारिया। जय हो। अरे एक बात कहता हूँ रे धोबे, पीछे तू अपने राज में जा। हाँ, कुण जाणे भगवान मिल्या रे भाई साढ़ सिंह गया बन में। हाँ, इसी कारण ये घर जा अपने, माता तेरी रही दुख पर। अरे जा राजा ने खबर करी भाई, जा राजा ने खबर करी, अब नारद मुनि पहुंचे आ। अरे सुनकर राजा खुशी मनाई, हाथी घोड़ा लिया सजा। आदर करके अपने कंवर ने राजपाट दीना संभळा। अरे मेलां गयो रे मावसी बेटी, मेलां गयो रे मावसी बेटी, चरण में लियो शीश झुका। अरे धन धन मात मावसी मेरी, आ थे मने दियो मैं ज्ञान बता। आ फेर मिलो माता अपनी से, हिवड़े से की लियो लगा। पुत्र जणे तो ऐसा जणिए, नहीं तो बांझड़ ली रे जा। के भीखाराम सुनो भाई अण तू हरि चरण में चित। जय हो रे भाई भेर जी। ए ध्रुवसा भगत, अरे हुआ जगत में, आ जगत ऐसे वेद बखाणा रे, जगत ऐसे वेद बखाणा रे। ए नर मत कर दूजा ब्याव, अंत में हुए पछताना रे। बोले भक्त और भगवान की। जय हो। भगवान विष्णु कह रिया ध्रुव जी महाराज ने। अच्छा। कि एक बात कहता हूं ध्रुवे, पीछे तू अपने राज में जा। वाह। और कुण जाणे भगवान मिल्या के बठे स्याल सिंह गया बन में खा। हाय। यूं कुण कही कि भाई ध्रुव जी महाराज ने भगवान रा दर्शन होया। अरे, अरे, वन में हालिया हिंगड़ा खा गया। अरे, तो के इसी कारण ये घर जा अपने। अरे। अरे माता तेरी रही है दुख पर। वाह। और दूसरे नंबर में थारी माता है जकी बड़ी भारी। हाँ। थारे वास्ते विलाप कर रही है। अरे दुख भारी है। तो के जा राजा ने खबर करी। जय हो। और अब नारद मुनि पहुंचे। आय। नारद जी महाराज आकर के राजा उत्तानपाद ने की ऐसा थारो है जको। हाँ। ध्रुव भक्ति करके और भगवान विष्णु का दर्शन करके और घरे आ रियो है। अरे, अरे, वन में। वन में। वाह। तो महाराज, राजा ऐसी बात सुन करके और हाथी घोड़ा और अपनी है जकी सेना रे सहित। जय हो। ध्रुव जी महाराज रो आदर करने रे वास्ते है जको जावे। जावे, जावे, सत्कार करे से। अरे, सुन करके राजा खुशी मनाई, हाथी घोड़ा लिया है सजा। वाह। और आदर करके अपने कंवर ने के राजपाट दीना है संभळा। हल्लो। ध्रुव जी महाराज ने कहे, बेटा, हाँ। आज रे बाद बारे कठी जाणो कोनी। भगवान री कृपा होवे जणिया होवे तोड़ जी। अरे। राम बढ़ाया सब बढ़े रे, बल कर बढ़े न कोई। अरे। बल कर बढ़ियो राजा रावण, लंका दीनी खोय। ओए, जय हो, जय हो। क्योंकि वो दे जके ने छप्पर फाड़ दे महाराज। अरे। जय हो। ध्रुव जी महाराज के पिताजी, ओ राज है जको छोटे भाई उत्तम रो ही है। ए हे। और म्हारो जको राज है जको भगवान विष्णु अखंड अटल कर दियो। जय हो, जय हो। तो ध्रुव जी महाराज। हाँ। प्रथम आकर के और आपरी मासी सुरुचि हूं मिल्या। वाह। मेलां गयो के मावसी बैठी और चरणां में लियो है शीश झुका। जय हो। अरे धन धन मात मावसी मेरी, के तैं मनै दियो मैया ज्ञान बता। बताए। अगर जे तू मनै बी दिन नहीं पटक दी, हाँ। तो मनै भगवान विष्णु रा दर्शन क्यों करी खड़खोदां में कोनी होता। नेड़ा ही कोनी होतो, यही रमतो टाबरियां आगे। अरे, तो के फेर मिल्यो है वो माता अपणी से। वाह। और हिवड़े से थी लियो है लगा। जय हो। अरे पुत्र जणे तो के ऐसा जणिए, नहीं तो बांझड़ली रह जा। अच्छा। अरे कहे पीथाराम सुणो भाई अणतू। वाह। और हरि चरण में के चित्त लगा। जियो। ध्रुव सा भगत हुआ जगत में, के जगत ऐसे वेद बखाना। हाँ। अरे नर मत कर दूजा ब्याव, के अंत में वह पछताणा। पछताणा। जियो। बोले भक्त और भगवान की जय हो। बाल कृष्ण गोपाल की जय हो। सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। सियापति रामचंद्र भगवान की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो।